दरअसल ठाकुर साहब के कहे के मतलब बा कि विजय बबुआ के बिजनेस खातिर कोनो मदद के जरूरत हुई तो हमनी बानी ना। लागता तोहार ससुर जी सब गड़बड़ कर दिहन। काहे का भइल? अरे ऊ देवर जी के घर जमाई बनावल चाहतरन। ओम कुल देवताय नमः स्वाहा, ओम शरद मंत्राय स्वाहा। रउआ सीधे उनका मुंह पर कह देवे के चाहत रहे कि हम अपन बेटा के घर जमाई नहीं खे बनाए तो नहीं खे बनाए। काहे? अभी तो हमरा घर जमाई बनावे खातिर तैयार हो गई रहली, फिर अचानक इरादा कैसे बदल गई? तनुजा, तोरा रहते ही सब हो कैसे गए? बीकी बबुआ अपना आप के जख्मी कैसे कर लेलन? मलिकार एकरा में तनुजा मेम साहब के कोनो गलती नहीं की। इस सब ई माला के कारण भइल। छोटका बबुआ ई माला लेके मेम साहब के गर्दन में डाल दी और मेम साहब ई माला निकाल के हाथ में ले ले। बस ई देख के छोटका बबुआ के न जाने का भइल, वो अपन माथा पलंग पर पटक पटक के लहूलुहान कर ले। हमरा के माफ कर दी बाबूजी। हमरा ना मालूम रहे कि इतना छोट बात पर विकी बाबू ऐसा करियर। कबहू छोट बात तो ओकरा खातिर बहुत मतलब रख सकेला, और फिर ई कौड़ी तो ओकरा खातिर बहुत अनमोल बा। हाँ, तू खुदे तो ओकरा के देले रहलू हा। बाकी देखा तनुजा, विकी के दिमाग एगो लइका नियन हो गई बा। ऊ जिद करबे करी और ओकर बात ना मनला पर ऊ अपन आप के ये हाल करी। बाकी दूसरा पे हाथ नहीं के उठावत, ई बड़ा पॉजिटिव लक्षण बुझाता ठाकुर साहब। तनुजा बेटी, लल्ला जे कहे वो मानल कर, ना तो कहीं ऐसा ना हो जाए कि हमार लल्ला के जिंदगी पे कोनो आफत आ जाए। तनुजा बेटी, एक बात याद रखिए, अब हमारे बिक्की बबुआ के जिंदगी तोहरे हाथे बा। देखा बेटी, डॉक्टर साहब के मुताबिक तो ये बड़ा पॉजिटिव साइन बा। इनका मुताबिक तो बिक्की बबुआ बहुत जल्दी ठीक हो जाएंगे। बेटी, बस तो कुछ दिन और बिक्की बबुआ के बढ़िया से संभाल। बाबूजी, रउआ लोग के इतना एहसान बा हमरा परिवार पर कि हम अपन जीवन दे के भी ना सधा सकीले। अच्छा, ज्यादा कुछ बात मन में मत रखिए। बाकी एक बात और, ये एहसान के बाद दोबारा हमरा सामने मत बोलिए। देखें, जब ले नींद के दवाई के असर रही तब ले ई सुतर रहियन। बाकी इनका उठला के बाद इनका से कोनो बात मत कहो हम सबे। अब पहिन ला बेटी ये कौड़ी, लल्ला जाग के तोहरे गला में देखियन तो खुश हो जाइयन। अरे गला में काला धागा शोभा दी। एक काम करी, जाके 2 ठो सोना के चेन खरीदी, एक ठो इनका गला में पहना दी, एक ठो इनका गला में पहना दी। ठीक बा? ये ठीक रही। आए चल, आए चल। पता ना भैया के का हो गई बा। अरे इतना छोट छोट बात उनका के समझ में नहीं क्या बा। अरे बाबूजी अगर विजय बाबू के बना दिहन घर जमाई तो हम तो अंगूठे चूसते रह गए। अरे जाना तड़ो हो,
ये जो भैया बड़ा ना भौजी के साथ मिल गई बड़ा। अब तो कुछ ना कुछ कर ही के पड़ी ना, कुछ ना तो कुछ तो कर ही के पड़ी। तो काहे ना भैया जी के समझा देतन जी। माई ये का हो गिल हो, का हो गिल तोरा के हो? सवेरे से पेट में दर्द हो रहल बाजी, 2-3 बार उल्टी भी हो गई। ई का कहता रू? अरे तो कोनो बात तू हमरा पहले काहे ना बतावलू? उका भी हम फोन मिलावता नहीं। डॉक्टर वक्त फोनो नहीं के मिले थे। जाना तेरे मंजली, आज माँ बाबूजी का बात बा मंजली, तहार चेहरा काहे उतरल बा? देखी ना भौजी, एक पेट में बहुत दर्द होता, हम डॉक्टर के फोन लगावता नहीं, फोनो नहीं के लगत। का सोचे लगली भौजी? भौजी कुछ कर ही रहुआ, हमार तो दिमागे नहीं खे काम करता, माइयो नहीं खे जा। देवर जी हिम्मत राखी, ऐसे हड़बड़ैला से काम ना चली। दी आपन मोबाइल हमरा के दी, हम डॉक्टर ने के फोन लगाओ तनी। अरे ली ही ना, हमरा से तो लगतो नहीं खे। जाना थे देवर जी, हम सोचते थे कि हमू एगो मोबाइल खरीदिए ली। भौजी रउआ चिंता मत करी, रउआ के हम एगो मोबाइल प्रेजेंट कर दे, बाकी पहले रउआ नंबरवा तो लगाई ना। हाँ देवर जी, हम ट्राई करत तनी। का हो, कैसे लगाता हो? हेलो, अरे चाचा जी आप? सुमन बेटी, मास्टर जी का ऑपरेशन हो गया कि ना? हाँ चाचा जी, वर्मा जी बिल्कुल ठीक बारन, घबराए के कोनो बात नहीं है। बाकी बेटी ऑपरेशन में बहुत टाइम लग गए, हम तो सुन ले रहने कि आँख के ऑपरेशन 15 मिनट में हो जाला। बात तो राउर के ठीक बा, बाकी चाचा जी के कुछ कॉम्प्लिकेशन रही। एक तो शुगर भी बहुत बढ़ गई बा, ऊपर से बीपी भी हाई बा। अरे तो फिर? घबराए के कोनो बात नहीं है, दवाई पड़ गई बा। शंकर जी चल गए इनका? वो अनुभव के लेके गए बाड़न तनुजा के फ़ोन करे खातिर। हमहू यही कहे के चाह रहल बानी, तनु ज़रूर सोचत हुई है, ओकरा के फ़ोन करल जरूरी बा। हाँ बेटी, वो बेचारी अपना बाप के आँख के ऑपरेशन खातिर बहुत तकलीफ उठा रहल बिया। उन रहित तो मास्टर जी के इतना फैसिलिटी जिंदगी में ना मिल सकित। जी चाचा जी, ठाकुर साहब अपने से डॉक्टर बागची से कह के ये सब बंदोबस्त करा दिले बाड़न। ठाकुर साहब बहुत नेक इंसान बाड़न, नहीं तो आजकल की जिंदगी में गरीबन के बारे में इतना क्या सोचेला। मास्टर जी के महादेव बाबू, रहुआ अब कैसन फील करता नहीं? सर में तनी दर्द बा, बाकी ठीक बा। अनुभव कहाँ बा? तो तनुजा के फोन करे गई बा। ए यार, तू हमारे को काम कर देबो। चाचा जी रउआ चुपचाप सो जाए, ज्यादा बात करल मनाई बा। ऑपरेशन के बाद जितना रेस्ट होला घाव उतनी जल्दी भरेला। आई रवा के अब दवा के समय हो गई बा। यार सुमन बेटी ठीक कह रहा बिया, रवा अब आराम करी, शाम के हम फिर आए। अब भौजी और बचवन के भी ले आए। ना ना, वो लोग के परेशान करे के जरूरत नहीं है। अरे
अरे 1-2 दिन के तो बात बा। अच्छा तो ठीक बा, रवा आराम करी, हम चलत आनी। ठीक बा, ठीक बा। अच्छा आई रवा, रवा पी। जी रउआ बुलौनी हम? हाँ बेटी, हम ही बुलौनी ये बतावे खातिर कि ठाकुर साहब डॉक्टर साहब से सब कुछ बतिया ले बाड़न तोहर बाबूजी के आँख के ऑपरेशन खातिर। आज उनका आँख के ऑपरेशन होखे वाला बा, आ चाहे अबले हो भी गई हुई। जी ये सब तो रउआ लोग के आशीर्वाद से हो पाइला, ना तब हमार बाबूजी के आँख ना बची, वो आनर हो जीतन। देखा बेटी, जो काम होखे के बा वो काम होखबे करेला। हाँ, वो काम होखे के कारण चाहे माध्यम हम बनी चाहे केहू बन जाला। जी हम तो बस ई माने नहीं कि ऊपर वाला सबके परीक्षा लेत रहलन, वो परीक्षा में केहू पास हो जाला तो केहू फेल। एकदम सही कहताड़ू बेटी, आ तू तो बहुत कठिन परीक्षा दे रहल बाड़ू। तू ये जानत रहलू कि तुहार बाबूजी बीमार बाड़न, तबो तू अपना वादा मुताबिक सांझ तक घरे आ गेलू। बेटी, जौन लगन से तू अपन फर्ज निभा रहल बाड़ू, हमरा पूरा विश्वास बा कि तोहरा सफलता जरूर मिली। जी हमारा अरमान बहुत बड़ा नहीं खे, हम तो बस भगवान से इतने मांगे नहीं कि हमरा वजह से कोई के दुख ना मिले। जितना हो सके हम सब लोग के सेवा करी। भैया एगो फोन करे के बा। काली बेटी तनी देखा तो केकर फोन है। ठीक। हेलो, रो के बोल रहल बानी? जी हमरा तनुजा जी से बात करे के बा। हाँ हम तनुजे बोल रहल बानी। हाँ, राउर बाबूजी के ऑपरेशन अच्छा से हो गइल बा। डॉक्टर साहब कहले बड़न सब ठीक ठाक बा, चिंता के कोनो बात नहीं खे। कुछ दिन में पट्टी खुल जाए तब सब ठीक हो जाए। अच्छा अब हम फोन रखा तानी, ठीक बा? बाकी जे खबर हो की तो हम फिर फोन कर दे, ठीक बा? रखा तानी। हाँ ठीक बा। हाँ। केकर फोन रहे बेटी? आ तोहर आंख में ही आंसू? यहाँ के खुशी बर्दाश्त ना भइला। कैसन खुशी? हमरा बाबूजी के ऑपरेशन हो गई बा, अब वो आँख से पट्टी हटी फिर सब ठीक हो जाई। हम कहले रही ना बेटी कि तू सब परीक्षा में पास करबू। मैं तो सोच भी नहीं सकती एक प्रेग्नेंट औरत को पपीता किसने दिखाने के लिए। एक बाप के मुंह पर होकर बेटी के कमजोरी बता सकेला। सांस लीजिए। क्या खाया सुबह से आपने? कुछ ना, खाली पपीता। व्हाट? पपीता? मैं तो सोच भी नहीं सकती एक प्रेग्नेंट औरत को पपीता किसने दिखाने के लिए। दीदी दीदी दहले रहनी है। माँ जी हमरा का मालूम रहे कि पपीता जैसन फायदेमंद चीज नुकसानो पहुंचा सकेला। दुल्हन तू देले रहलू काहे? माँ जी हमरा का मालूम रहे, हमरा के माफ कर दी। 2-3 गो बच्चा हो जाए, माँ बन जाती तब कुछ समझ सकेला। बाकी डॉक्टर ने सही बा, हम तो बांध है ना, हमरा के माफ कर दी। बदली तोरा हम जानबूझ के ना खिलैनी है। अच्छा जाए अब चुप रह दुल्हन। डॉक्टर नी साहब, जो कुछ भी भइल है अनजाने में भइल है, अब आगे बताएं कि का कइल जाओ। देखिए खतरा तो बहुत बड़ा हो सकता था, लेकिन शुरू में ही ध्यान रखने से संभल गई। पर
आगे से याद रहे। इस तरह की कोई भी लापरवाही बच्चे के लिए नुकसानदायक हो सकता है। जी अच्छा, आगे से ख्याल रखब। मिस्टर सिंह, ऐसी हालत में माँ की मानसिक स्थिति का बच्चे पे बहुत असर पड़ता है, इसलिए प्लीज कोशिश कीजिए कि इन्हें खुश रख सके और थोड़ा ज्यादा वक्त दीजिए इनको। जी ठीक है, चलते। अब चुप हो जा दुल्हन, गलती तो गलतिये में ना होला, आगे से ध्यान रखिए। जी माँ जी। आ दुल्हन तू आराम करा, ठीक बा? ई बखत अपना पे बहुत ध्यान देवे के बा। जाता नहीं, आराम करा। का भाई ठाकुरन, सब ठीक बाना? अब तक तो सब ठीक है बा, बाकी का मतलब कोई परेशानी बा? ए जी कहे के तो ना चाहिए, लेकिन मंझली दुल्हन के जिंदगी खतरा में बा। खतरा में बा जिंदगी? वो कैसे? ना ना, ऐसे ही बकबकात रही है। अगर बड़की दुल्हन के बारे में बता दे तो रमा के शादी गड़बड़ा जाए। ना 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 बताए। ठाकुराइन, रउआ कुछ हमरा से छुपा रहे बानी। जे दिल में बा बताई, शायद हम कोई मदद कर सकीले। ना ना, इमे रउआ मदद ना कर सकी। ई बात हम घर के औरतन के बा, आ ये सिर्फ हम ही सलटा सकी। ठीक बा, रउआ जैसन बुझाए वैसन करी। बाकी हमरा बुझाता कि मंजली बहू के मैके भेज दिया जाए, ओइजा उनका स्वास्थ्य ठीक हो जाए। याद बा ना, जब रउआ पहली बार माए बने वाला रहनी है तब घरे जाए खातिर कितना रोवत रहनी है। हाँ, और रउआ जाए ना देत रहनी है। अरे ठकुराइन, वो उम्र भी का अकेले रह के रहे। अरे उम्रे का रहे, राउर उम्र रहे 17 बरिस और हमार उम्र रहे 22 साल। ना, 21 साल 5 महीना। बाबूजी, वो हमरा के बुलैले रही। हाँ बेटा, देखा मंझली बहू के तबीयत रोज रोज खराब भइल ठीक नहीं है। हम चाहतानी कि उनका के नर्सिंग होम में तू भर्ती करवा दे और पूरा बढ़िया से जांच करवा ला। खतरा लेवे के कोनो जरूरत नहीं है। जी बाबूजी। तोरा लगे पैसा बाना? जी बाबूजी। हाँ, न तो हम सब बंदोबस्त कर दे, चिंता कोनो बात नहीं क्या? जी ठीक रहे। बाबूजी। हाँ बोला। वो रमा के ब्याह के बाद ठीक ठाक भ गई ना? हाँ बेटा, हम तो अपना तरफ से वो प्रस्ताव रख के आयल बानी। अब अगर वो लोग प्रस्ताव पर राजी हो जाई हैं तो बात आगे बढ़ावल जाए। प्रस्ताव? कैसन प्रस्ताव बाबूजी? विजय बाबू के घर जमाई बना। बाकी बाबूजी, घर जमाई काहे? तोहरा पसंद नहीं है? बात हमार पसंद और नापसंद के नहीं के बाबूजी। बाकी रमा के बारे में सोची। हर लड़की के मन में नैहर और पीहर के अलग अलग जगह होला, और रमा तो नैहर में इतना दिन रह लेली, बाकी पीहर में भी रह के तो उनका मन होखी जरूर। बात तो तू ठीक कहता रहा बेटा, बाकी एगो बात हमार मन में चुभ गई बा। कौन बात बाबूजी? रघुवीर बाबू के पत्नी कहली कि हमार बेटी शारीरिक रूप से कमजोर पिया और उनकर बेटा पढ़ल लिखल स्वस्थ और सुंदर। बाकी एकरा में हमनी के बुरा माने के बात नहीं खे, काहे कि हमनी के तो मालूम बा ना बाबूजी हमनी के कमजोरी का है। हाँ जानता नहीं बेटा, बाकी आन्हर के मुंह पर केहू ओकरा के आन्हर ना कहेला। बाकी जौन आदमी हमार मुंह पर, एक बाप के मुंह पर ओकर बेटी के कमजोरी बता सकेला, वो आदमी हमार बेटी के कितना सुख से रखी हम अच्छी तरह समझ सकेले। देखो बेटा,
विजय बाबू अगर घर जमाई बने खातिर तैयार हो जाइए तभी ब्याह हो सकेला। तो का विजय बाबू घर जमाई बने खातिर तैयार हो गए बाबूजी? अभी ले तो ना, बाकी हमरा पूरा विश्वास बा कि तैयार हो जाइए, काहे से कि विजय बबुआ हमार रमा के बहुत पसंद करेला। बाबूजी रउआ लोग जे ठीक समझी वही करी। बेटा हमरा बुझाता कि रिश्ता तहरा पसंद नहीं है। ना बाबूजी ये बात नहीं खे। अरे रमा हमनी के बहन बाड़ी, उनकर जे में खुशी बा वही हमनी के खुशी है। हाँ बेटा, ये ब्याह हो जाए और बिकी बबुआ ठीक हो जाए और हमने के का चाहिए। ऑपरेशन तो ठाकुर साहब करा देली और बाकी दवा दारू के खर्चा भी तो देवे की चाहिए। वो कहाँ से आई? अजाई महारानी जी के खबर करा दी कि मेहरबानी करके अपने बाबूजी के देख जाए। अब जब भी आपकी पलकें झुके तो समझना तब आपको याद किया करते हैं हम। लेकिन का बताई, ये जो हमार नकवा बानू यही धोखा दे देलस। अगर तोहरों से कोई गलती होइल रहे ओकर सजा भुगत रहल बाड़ू ना, आए आज पछता रहल बाड़ू ना। हाँ बतावा, अगर मंजली के कुछ हो जाए तो नाम तो तोहरे लगे ना। दीदिया देखा, हम तहर गोर पतनी तहरा कोनो हाल में ई बियाह करा के रह के बा। हाँ दीदिया, हम जानत तनी कि रमा बबरी में एब बा।